ये महाप्रसाद, कति ले आवत हे? समोसा तो लेहे गे रहेंव महाप्रसाद, भाभी बर। महू ला भाभी से मिलना हे जी। चला, चला। चला। आए, रुका महाप्रसाद। महाप्रसाद, ओ दे तुंहर मेनका ह आवत हे, जे तुंहर तपस्या ला भंग कर दे रहिस। महाप्रसाद, सीटी बजावा ना। मोला तो सीटी बजाए आबे नइ करे महाप्रसाद, तोला तो चमकू ह सिखा डारे रहिसे। कहाँ जाबो, मैना? त मैं बजा दंव का सीटी? बजावा, बजावा, जल्दी बजावा। हाँ रे, मेचका मुंह के टूरा, तैं मोला देख के सीटी बजाए हस? मैं सीटी जरूर बजाए हंव, फेर। फेर का? बात असना हे कि हमर महाप्रसाद ला सीटी बजाए नइ आवय, त कहिन कि मोर बलदा तुही सीटी बजा देवा, त मैं सीटी बजा दे हंव। पर असल म ए सीटी ला महाप्रसाद ह मैना बर बजाइस हे। अच्छा, हाँ रे कृष्णा, तोला सीटी बजाए ला नइ आय का? तोला सीटी बजाए ला सीखना हे का? सीख जावा महाप्रसाद, सीटी बजाए ला। फेर जब तुंहर मन परही, सीटी बजा डारिहा। त महाप्रसाद ला सीटी बजाए सिखाबे? हाँ, तोला सीटी बजाए ला सीखना हे, त दइहान तरी आबे अकेला। आ जाही महाप्रसाद ह। अरे चल ना। कुछु झन न देखा महाप्रसाद। अरे मैना, कृष्णा ला तेहा बने सीटी बजाए ला सिखा देबे। हट। काबर रो रहे हो भाभी? हाँ जी महाप्रसाद, कोई लड़की ह एतेक जल्दी अपन घर ला थोड़ी भुला डारथे। रोइए झन भाभी, हम लोग तो है ना। अच्छा ये बताइए, भोलाराम का समोसा कैसा बना है? अच्छा बना है ना? भोलाराम आज तक कभू अच्छा समोसा नहीं बनाया था साला, लेकिन भाभी का नाम लिए हैं तो कैसा अच्छा समोसा बनाया है। कभी नून ज्यादा डाल देता था, कभी मिर्चा ज्यादा डाल देता था। ये दारी महाप्रसाद समझा दिया था। हाँ। पानी, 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 पानी। लावत हंव, लावत हंव। पानी। महाप्रसाद, जल्दी पानी लावा ना। लावत हंव महाप्रसाद। भोलाराम ला गांव ले निकाले के परही महाप्रसाद। ए मिर्चा डाले ला भुलाबेच नइ करय। चला ना, ये काम ला अभीचे कर ली। चला। चला। आज नइ छोड़न साला ला। हैं? महाप्रसाद, आगे तो मोर बर नो एंट्री के बोर्ड लगे हे जी। तुही जावा, बने सीख जाहा सीटी बजाए ला। ठीक हे महाप्रसाद, मैं जावत हंव, तू जावा। हाँ। आज साला परेशान हो गेंव मैं। बड़ थके थके कस लागत हस। अरे झन पूछ, वो सब साला भोला के समोसा के कारण होइस हे। बड़ देरी होगे तोला आए बर। घर म अउ कई ठन काम रथे ना, तैं सिखा ना, का सिखाहूं कहत रहे तेला? त देख, कइसे सीटी बजाथे। नइ बाजे। अइसे कर, अइसे, अइसे, अइसे। मैं ना बहुत दिन से तोर से बात करना चाहत हंव, नाराज तो नइ होबे ना? नहीं। मैं ना बहुत दिन ले तोला पाए बर मोर चोला तरसत हे। का होइस गिरधारी? बाबू ह पसंद करिस कि नइ करिस? पसंद कर डरे हे। ओह तो अभी ले दीवाना बन गे हे, मस्ताना बन गे हे। साथ शादी करने का मन है आपका? हाँ, हाँ, बिल्कुल कर लेंगे। पवन चले मोला लागे, आगे हवस भागे भागे। त सामने वाला बता देना रे भाई, 2 रुपया बचे हे, काम के बात ला सटा सट कर अउ खत्म कर। अरे, तोर भौजी ल लगाना हे रे। हाँ, तब तो 2 रुपया में काम नइ बने भाई, 20 रुपया में बनही कम से कम। लागे रे, लागे रे, लागे रे, लागे रे, लागे रे गोरिया। वाह, ते काबर रिचार्ज करा देस जी? त का होगे त? जब तैं हा मोर जिंदगी म लाइफ टाइम रिचार्ज करा दे हस, त का मैं तोर मोबाइल में 50 रुपया के रिचार्ज नइ करा सकंव? मन झूमे, तन झूमे, बहे रे पुरवाई। कोयली गीत सुनावत हावय, गूंजे रे अमराई। बहुत जल्दी अपन बेटी के रिश्ता के तैयारी कर डालेस इतवारी, मोर ले बिना पूछे। सुनो जी, ओ मैडम, हमरो डहर थोड़ा किरपा ला बरसा देतेव का? भौजी के सहेली कलिंदर के चानी, भौजी के सहेली कलिंदर के चानी। एक नंबर जींस, एक नंबर शर्ट अउ करिया चश्मा। देख तो दीदी, जीजा एकदम हीरो टाइप दिखत हे। भाटो दिखे राजा सही, दीदी दिखे रानी। काखरो नजर झन लागे, बने जिनगानी। राम सीता के जोड़ी लागत सुहानी रे, ये भाटो ह लागे हमर हीरो जानी। ए काजल, शिवरीनारायण जाबे? हाँ, चल देबो। अब काबर नइ जाबो यार? कोन कोन जाथे? हमन सब झन। अउ तोर जीजा घलो। अरे वाह, ओ my God. दूनों समधी संग मा हे, शिवरीनारायण जावत हे। एक ह गाड़ी चलावत हे, दूसर ह रस्ता बतावत हे। सजना है मुझे चंदवा के लिए, सजना है मुझे बटुआ के लिए। सबरी माता जोहारों, मैं तोला माथ नवाओं। क्षमा चाहत हंव साढ़ू जी, मोला ये बिहाव के विरोध करना पड़त हे। हकीकत अउ सपना में बहुत अंतर रथे। जब जिंदगी के सच्चाई सामने आथे, त हर सपना चूर-चूर हो जथे। ये मोर सपना नहीं है अखिलेश, मोर हकीकत है। मैं तोर बर कुछ भी कर सकता हूँ।